प्रेगनेंसी में कोई बेरा विचार हे, काकर तबीयत खराब हो जाही, का हो जाही, नाक भी बोजाय हे और प्लस ओकर अभी सर्दी वगैरह, नाक में सांस ही आ गए हॉस्पिटल के प्रांगण में। कैसे लग रहा है हॉस्पिटल आके? घुरघुरासी असन? झांक झांक के देखा तू। होशियारी मत मार, भाग दे यहाँ ले। एक बात। I don't really know what comes next. I'm just doing my best. मोका कोई कॉल करे। जय जोहार संगवारी हो, एक नया ब्लॉग में सबके स्वागत करत हन। और आज कुछ हट के चीज नहीं होय, ऐसे लगत हे हंसी मजाक कि भारती तबीयत खराब हे। कल शाम को बता रहे कि ओकर तबीयत खराब हे और थोड़ा सा भी सोए से ब्लॉगिंग करे की इच्छा भी बिचारी देख कैसे दिखत मुँह कान हा दे, है नी? प्रेगनेंसी में कभी भी तबीयत खराब हो या कुछ भी हो सकथे, कैसे दिखत देखना। प्रेगनेंसी में कोई बेरा विचार हे, काकर तबीयत खराब हो जाही, का हो जाही, नाक भी बोजाय हे और प्लस ओकर अभी सर्दी वगैरह, नाक से आंसू निकलत हे, पेट भी दर्द करत हे। हम अभी जाएंगे हॉस्पिटल लगभग 10 बजे के आसपास। प्रेगनेंसी में बहुत सारा सिम्टम रहथे, मतलब तबीयत अप डाउन, अप डाउन होत रहथे। इस कारण आज थोड़ा सिंपल ही ब्लॉग है, ज़्यादा हंसी मजाक नहीं करन। अगर ठीक हो जाही तो मुस्कुरात, पता नहीं काबर मुस्कुरात हे। और तो देखत रहा संगवारी हो ब्लॉग ला। कुछ बोलना चाहत हस? लाइट ला बंद कर यार, कहाँ आंसू निकलत। ये दे संगवारी हो, फिर आज वो तैयार हो चुके हैं, लेकिन आज हमन नहीं जात हन, अर्जुंदा नहीं जात हन। आज हमन जात हन हॉस्पिटल। कल के ब्लॉग में जैसे कि आप मन देखे हो, भारती के थोड़ा से तबीयत ह खराब लगत रहिस हे, तो ओला लेगत मैं हॉस्पिटल, निकुम के हॉस्पिटल जात हन। और निकुम कहाँ हे मत पूछू, निकुम हे दुर्ग जिला में, दुर्ग से 20 किलोमीटर के आसपास निकुम हे। हमर गाँव ह निकुम से 1.5-2 किलोमीटर पड़थे, तो वहीं जात हूँ। थोड़ा सा तबीयत खराब, तो देख सकते हो पीछे अंदर रूम में तैयार होत हो। और तैयार किसी नहीं करता, तबीयत खराब रहा, कुछ रहा, तैयार होना चाहिए। वही देख, फिर गाली देत, मतलब मैं ज़्यादा नहीं भड़काऊँ, काबर कि ओकर तबीयत खराब है अभी। तो अभी जाबो हॉस्पिटल और देखा जाए आज के ब्लॉग ला। तबीयत खराब में कहाँ तोर हंसी मजाक करूँगा मैं? बोल रहा हूँ कि तबीयत खराब है तब ले, मतलब तैयार होथे, लड़की मन तैयार होथे, कहाँ चो आया जाए सके के। कहाँ कुछ कहा थे तुम्हें यार, तोला यार, हैं? कुछ नहीं बोला उसने। ते भड़क रात को एकदम सुत गे रहिस, वो कोन उठाइस नहीं। त मोला नींद आ जाता, मैं सुत गे हों, ते कानी गोठियास मोर से। मैं मोबाइल चलात रहेंव, एड़ा मुंह कर दी, तो देखत रहो मोर रहा। देख संगवारी, मैं कुछ नहीं बोलता हूँ आज, कोई मजाक में के मूड में नहीं हो, अपने भड़के हैं, मैं कुछ नहीं बोलत हूँ। तो गुरु गुरु का देखत हो, ये डर लागथे। तो मत गोठिया, हम तो कहते ही नहीं है। ये संगवारी, मैं तैयार हूँ, कैसे दिखत हूँ बताओ कमेंट करके। एकदम प्रोफेशनल वाला लुक में हम आज, मतलब ऑफिस वाला लुक में। ये हुआ नाम देख ले दे। अब छी छी बोलबे भी। जाएंगे अभी हॉस्पिटल कुछ देर में। बज चुके हैं 11, 10:45। चलिए हो। अभी दिया आ गए हॉस्पिटल के प्रांगण में। कैसे लग रहा है हॉस्पिटल आके? घुरघुरासी असन? इधर है सामुदायिक स्वास्थ्य केंद्र निकुम, देख सकते हो इधर वो वाला मेन रोड है और यह है सामुदायिक स्वास्थ्य केंद्र। कट गे पर्ची। और अभी हमन ला कही दे हे, ये कराए बर, का बोलथे, कोविड टेस्ट कराए बर, भारती करेंगे कोविड टेस्ट। डर्रात हे यार। भैया, कते करे कोविड टेस्ट वाले होती? अभी कराना है कोविड टेस्ट, ओकर बाद एकर जो भी इलाज हुई ना, ओकर बाद होही एकर इलाज कोविड टेस्ट के बाद। वहाँ दे, वहाँ देख सकते हो, वहाँ दे करात कोविड टेस्ट है। तो यहाँ कोविड टेस्ट कराए के बाद होही भारती के इलाज। ये देख, कोविड टेस्ट, यहाँ कराना है कोविड टेस्ट। अरे, तुरंत 1 मिनट लगिस हे और निगेटिव भी आगे एकर रिपोर्ट हा। अब डॉक्टर कर जाबो। A few moments later. तोला? बहुत अच्छा रहिस यार। चल, नेक्स्ट बार लाहूँ। देख सकत हो संगवारी हो, हमर सौरभ भाई आए हे दल्ली डोंडी से मिले बर। भाई के नाम नहीं जानों मैं। हरदेव। हरदेव। का नाम है? राज बोल दो। ले बता, अबे बता। हाँ, राज सरनम है। हाँ, हाँ। तो भाई मन अच्छा, मतलब ब्लॉग देख के नहीं, और हमर मित्र है, दोस्त हरे। पहली मन मतलब ब्लॉग नहीं चालू करें, तब से मतलब जानथन एक दूसरे ला। अब बीच में शायद अपन ये वाला देखे रहो, दल्ली गे रहेन, तब फिर मैं डोंडी भी गे रहेंव, राहुल यहाँ। तो वही रथे भाई मन ह, तो बड़ा अच्छा लगथे, ब्लॉग भी देखथे हमर सौरभ भाई मन ह, और पूरा सपोर्ट है फुल एकदम। भैया भाई मन सपोर्ट करो भाई फुल। तो अच्छा लगथे, आए रहिसे मिले, थोड़ा बात बात करे हन, और लगभग दोपहर के टाइम हो गए, तो अभी 1-2 घंटा बैठे के बाद भाई मन जात हे घर, तो देखत रहा ब्लॉग ला। झांक झांक के देखा तू। होशियारी मत मार, भाग तो यहाँ ले। एक बात बताओ मैं संगवारी हो, एक आगे रहिसे, मैं दिन में एकर साथ बात नहीं करूँ, रात को बात करूँगी। तो भाग यहाँ ले, होशियारी मत मार। ते का कहे हस? दिन भर बात करथे मोर सन, और ते कभी भी बात करते छे। मैं मरत हूँ। ताकि से मरथस तो मोर सन बात ते का कहे, हॉस्पिटल गे रहेन ता? का कहे हो? ते मोर संग गोठियास नहीं, रात में कोई तो मैं दिन में नहीं गोठिया, तो रात में गोठियाहूँ, ते गोठिया मत मोर साथ। वाह, हमर नींद पर गई। नींद पर रही ते मन उसने बोली। हम तो उसने गोठिया। गुज, गुज, गुज। होशियारी मत मार दे, जाजू तो दाल पीस। नहीं, एक पीस मोला एकदम अच्छा नहीं लागत हे। 2 बजे मोबाइल चलाए बर हस। कदे मन मोबाइल चलाहूँ मैं, हाँ? जब भाग यहाँ दफा हो जाए, ते दाल पीस जा। दाल पीस। ते पीसबे, हम नहीं पीस। मैं तो गोठियात नहीं, हमर मोबाइल दे। थोड़ा सा ठीक लगिस हे तबियत। हाँ, ठीक है, जा दाल पीस। मैं तो गोठियात नहीं। नहीं, हॉस्पिटल गे रहेंव ना, तो फिर वहाँ कोरोना टी मतलब चेक करिस हवे, अजीब सा लगिस हवे चेक करिस ते। गोठियात हस जबकि। मैं तो नहीं गोठियात, मैं रिसाए हूँ। कोई रिसई आदमी बताथे, रिसात हो कहिके, आप मन बताओ, रिसात हो। मना नहीं सकते हैं। कैसे नहीं मनाओ? अब बता दो, तुम्हारे संगवारी हो, एक कना कहीं कुछ बोल देबे ना, और रात को दूसरा डहन मुंह करके सोतबे ना, तो हाथ तकिया ल धर के नीचे में सुतथे रात भर। सुतबो, सुतबो, सुतबो। नीचे में सुतथे, नीचे में। और दम तन तीन, तन तीन करही। एडिट करे पे डालबे नहीं करने ला। तन तीन, तन तीन करही कहा, नीचे में सुते रथे। तहन फिर मैं थोड़ी ना सोए रहूं ऊपर में, महूं नीचे में सुतहूं। अउ फेंक ले, अउ दू चार फेंकत नहीं हूं मैं, बतात हूं। अउ फेंक ले, तहन ओकर बाद का कथे? फेंक ले। हाँ, ते काबर सोहस यार नीचे में, एकदम इमोशनल हो जाथे। हाँ, लपेट में रोसना ना घास जो से। कहाँ रोथे, कहाँ आंसू निकलथे? अउ फेंक, अउ फेंक, अउ फेंक ना, अउ फेंकत नहीं हूं मैं, एकदम सच्ची सच्ची बतात हूं, सही में दे। मार नहीं करे, एकदम लबरी टाइप से नहीं इंसान का। दोगलई, दोगलई मतलब। ते हमर मोबाइल दे। मोबाइल दे मोर। अब अभी मोबाइल में चेक करत रहूं ने, काका काका सन बात करथे कहिके, तो मोबाइल टप ले धरत चल ना चेक करत, हैक करूं तोर मोबाइल। हैक कर। हैक की स्पेलिंग मालूम है? मैं करता रहूं, समझे, हैक कर। हैक की स्पेलिंग मालूम है? एकर मोबाइल ला कौन कौन बात करथे ते मन ह ना सतर्क रह जाए, एकर मोबाइल ला मैं करूं। कर ले ना, हैक कर ले, कर ले, हैक की स्पेलिंग। ते मोर मोबाइल ला चला, मैं तोर मोबाइल आज के बाद चलाहूं। चेक करूं, काका काका सन बात करथे। A few moments later. अजीबोगरीब पानी। ओती देखो एकदम नीला है बादल है, ओती रिमझिम रिमझिम पानी गिरत, कते करके बादल है पता नहीं। एकदम साफ हे ओ तरफ मौसम देख सकते हो, एकदम साफ, पता नहीं बाहर से दिखात कब यहाँ तक गिरत हे, मोर ख्याल से होटल तरफ नहीं गिरत हो, इसे लगथे मोला। ये देखो एकदम कितना साफ है बादल है, एकदम साफ है, पानी गिरत है। एती थोड़ा सा बदली, लेकिन एकदम एती नीला है साफ, एकदम पूरा नीला नीला। एती गिरत पानी ये दे। तो संगवारी हो, मैं अभी खाना बनात हूँ। ये चावल हरे, चावल ला मढ़ा हूँ इंडक्शन में, और ये खेकसी और आलू सब्जी बनात हन। एमे मसूर और प्याज बनात हूँ, मतलब दो सब्जी बनत हे। और चावल तो मैं चढ़ा हूँ, तो बने रहो ब्लॉग में। दे पैसा देखा, पैसा दे, इधर, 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 इधर पैसा, का खाना नहीं लेबे, एती ला, पैसा ला, एती ला, एती ला। हैं? ये दे, ये कैसे ना पैसा ला, ये पैसा नहीं चले वापस, ये पैसा नहीं चलता, ऐसा वाला पैसा नहीं चलता। ये पैसा नहीं चलता, ऐसा वाला पैसा, दूसरा पैसा लेके नहीं मिलेगा खजानी। हाँ, बोल दे, भैया कर दे, भैया कर दे, चल ही बोल दे, चल ही। ऐसा पैसा नहीं चलता, नहीं चलेगा, नहीं चलेगा। चल ही बोल, चल ही, चल ही बोल, चल ही बोल, चल ही बोल ना, वो कर दे, कर दे। चल ही का? कहाँ चलथे अइसन पैसा देखा? दे दे, दे दे। देखा ना, इतनी हाथ में दे। हैं? अलमारी में चलथे, अलमारी में डालबे तोर। हाँ, हाँ, हाँ। कहाँ से आया पैसा? कौन दिस पैसा? कौन दिस? ये वाला चल, ये वाला दे। पैसा कौन दिस? चले। ये नया पैसा मिल गया, देख। हाँ, ओला दे देता, दे दे। हाँ, ओला दे। हाँ, ये ला दे, दे। नया पैसा। तो संगवारी हो, कल के वीडियो अतना रहिस हे, अउ आप सब ला पूरा हमर परिवार के तरफ से, भारती तरफ से, मोर तरफ से, हमर पूरा परिवार के तरफ से हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। और कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ कि कैसे टाइप से मनाते हो हरेली ला आपके गांव में, कैसे कैसे। कई गांव में आयोजन होथे ना, बहुत सारा, जैसे कुर्सी दौड़ हे और बहुत सारा छोटे छोटे आयोजन होथे। हमर गाँव वैसन कोई आयोजन नहीं हो। हमर गाँव ये सब चीज़ में बहुत, मतलब, आयोजन के नाम में पीछे है समझो, ले दे के कोई आयोजन होथे। हमर गाँव नहीं होय आयोजन, है ना। तो आपके गाँव में कैसे कैसे आयोजन होथे, कैसे कैसे एंजॉय करथो हरेली ला, का का चुरथे, का का रांधथो, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। और कल देखाबो संगवारी हरेली वाला ब्लॉग। और आज के तो ये मैं सुबह शूट करत हूँ, मतलब अभी डालही 10-11 बजे के आसपास आप लोग वीडियो मिल जाही। और कल अब हरेली के ब्लॉग ला मैं देखाहूँ। तो आज के वीडियो की इतना ही संगवारी हो, इसमें मया प्यार दुलार में रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।